संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, आप मन के हमर यूट्यूब चैनल एसके सीजी भक्ति मा बहुत बहुत स्वागत हे। जैसे कि संगवारी हो, आप मन जानत हो, ये यूट्यूब के माध्यम से हमन हा नवा से नवा, पुराना से पुराना कलाकार मन के जस झांकी से जुड़े तथा संस्कृति से जुड़े व्यक्ति मन के इंटरव्यू लेथन। त आज हमर पहुना हे आदरणीय श्री चूड़ामन बंछोर जी, बगधर्रा चूड़ा। वो ह एक वरिष्ठ गीतकार हे। त आज हमन ओकर इंटरव्यू लेबो। त गुरुजी, आप मन के हमर यूट्यूब चैनल म बहुत बहुत स्वागत हे। बहुत बहुत धन्यवाद सागर भाई। त गुरुजी, आप मन के पूरा नाम का हे अउ कहाँ निवास करथो आप मन ह? मोर पूरा नाम हे चूड़ामन बंछोर और मैं रहिथों गंजपारा उत्कल कॉलोनी दुर्ग में। त गुरुजी, आप मन ह कितना तक पढ़ाई करे हो? वैसे तो सागर भाई मोर पढ़ाई ज्यादा नहीं हो पाइस, काबर कि मैं पढ़े ल जाऊँ तो कलाकारी में रुचि ज्यादा रहे, तेकर पाए कि मैं पाँचवीं बस पढ़े भाई, ओकर ले ज्यादा नहीं पढ़। जैसे कि गुरुजी, आप मन जस झांकी से जुड़े हो, है ना? त आप मन के पहला गीत कौन से रहिसे अउ आप मन ह कहाँ प्रस्तुति दे रहे हो पहली? सबसे पहले हमर एक दुर्ग में प्रतियोगिता होए रहिसे, देवयानी और शर्मिष्ठा करके विषय रहिस। तो वो समय प्रथम बार हमन नान नान रहेन, हमर एक बड़े वरिष्ठ टीम घलो रहिस, जय श्री कृष्ण सेवा फाग मंडली गंजपारा उत्कल कॉलोनी दुर्ग के नाम से बहुत प्रसिद्ध पार्टी रहिस भाई वो। तो ओ मन के वरिष्ठ ओमन रहिस, हमन ला, छोटे मन ला एक टीम बना दे रहिस। तो हमन पहले बार वहाँ उतरे रहेन हमन, वो पचरी पारा में, देवयानी और शर्मिष्ठा विषय में। तो मोर फर्स्ट मंच उही हे, हमन छोटे छोटे रहेन, गाए रहेन, मैं, वो भवानी प्रसाद नायक, हम दोनों गाए रहेन मंच। त वो प्रतियोगिता मन में कौन से गीत गाए हो गुरुजी आप मन ह? वो समय हमन गाए रहेन देवयानी और शर्मिष्ठा विषय में एक ठो गीत रहिस हे, तो और एक माटी विषय रहिस, तो वो समय हमन प्रतियोगिता में विशेष गीत ला गाए रहेन। त वो गीत के बोल कैसे टाइप रहिस गुरुजी? वो गीत के बोल तो वैसे त गुरुजी, आप मन ह जैसे कि प्रतियोगिता मन में गए हो, है ना गुरुजी? त आप मन ह गाए के साथ लिखे के भी चालू कर डरे हो? हाँ, पहले मैं गावत रहूँ और हमर पहला गुरुजी श्री जगदीश चक्रधारी स्वर्गीय हो गए, वो हा हमर वरिष्ठ मन बर गीत लिखे, जय श्री कृष्ण सेवा फाग मंडली बर, और जेमे हमर आदरणीय बड़े भैया गोकुल नायक जी गायक रहिस हे और मनोज पात्रे भैया गायक रहिस हे और हमर सर्वश्रेष्ठ छत्तीसगढ़ के नगाड़ा वादक शंकर लाल सोनी रहिस, ओमे कवि कुमार रहिस, रवि कुमार, मंगल डोंगरे और हमर वरिष्ठ बहुत कलाकार जगन्नाथ पात्रे, ये मन सब रहिन हे। आज भी दू चार झन जियत हे, रवि नायक और जगन्नाथ पात्रे परदेसी गुरुजी मन, बाकी झन सब चले गए भाई। जैसे कि गुरुजी, आप मन के प्रथम गुरु आदरणीय श्री चक्रधारी गुरुजी रहिसे, जी, जी। त ओकर एक गीत आप मन बिल्कुल सुनावव। जी, जी, ये तो मोर अभाग्य है कि मोर प्रथम गुरुजी, वो ह मोला बहुत बोलिस अपन जीते जी कि चूड़ा ते कलम उठा, ते लिख, ऐसे करके, लेकिन मैं उस समय तो कोशिश नहीं कर पाए रहूँ, लेकिन ओकर एक गीत मैं बहुत प्रतियोगिता वगैरह में गा हूँ, ये ला आपला सुना। कन्हैया काबर हिरदय म मोला तैं बसाए, कन्हैया काबर हिरदय म मोला तैं बसाए, अलिन गलिन मा रास रचा के, अलिन गलिन मा रास रचा के, सौतिया नाव मोर जनाए, कन्हैया काबर हिरदय म मोला तैं बसाए, कन्हैया काबर हिरदय म मोला तैं बसाए। मोर प्रथम गुरुजी जगदीश चक्रधारी कलम। गुरुजी, आप मन के ये सब चीज में रुचि कैसे होइसे अउ कब से होइसे? ये तो रुचि कहा जाए भाई, तो वैसे शायद वो बोलथे ना, खून के असर पड़थे करके। तो हमर यहाँ के पिताजी मन पहले हमर उत्कल भजन कीर्तन गाए, तो शायद वहाँ से खून के असर पड़े होही। और जब मैं पढ़े ल जाऊँ तो हमर यहाँ के वरिष्ठ मन गात रहे उनसे, तो मैं वहाँ जाके वो रस्ता ल जाऊँ तो मोला ओकर मन के गाना बजाना सुन के स्कूल डहर ध्यान नहीं जाए, ओकरे डहर ध्यान जाए, तो वही से मोर रुचि बढ़िस। त बगधर्रा गुरुजी से आप मन के कैसे मुलाकात होइसे? बगधर्रा गुरुजी से ऐसे मुलाकात होइस, काबर कि वो नजदीकी मोहल्ला में रहत रहिस मीरपारा में, और हमन गंजपारा में, तो हमन एक दूसरा मिलना जुलना होए, तो मैं हमर वरिष्ठ मन के गीत ला गुनगुनाओं, तो वो ह सुने और मोला बोले कि भाई ये गीत है कैसे ऐसे करके, तो मैं बड़े मन जो गीत ला गाए रहे तेन मन ला सुनाओं ओला, तो वो ह मोर आवाज ला सुन के ना वो बोलिस कि लड़का अच्छा गाथे यार, ऐसे करके वो अपन संग मोला रख लिस। और हमर जो गीतकार है जगदीश चक्रधारी, एकर साथ भी मैं ले जाके ओला मिला हूँ गुरुजी ला। और वो समय से गुरुजी ह जगदीश चक्रधारी जी अस्वस्थ हो गए, तो वो ह बगधरा ला सौंप दिस हे पार्टी ला कि चंदू भाई ये पार्टी ला ते चलाए कर, जय श्री कृष्ण सेवा फाग मंडली ला। तो ऐसे करके वो समय हमर वरिष्ठ मन भी गाना छोड़ दिस, हमन आहन। तो शंकर लाल सोनी हमर उस्ताद रहिस, वो हमन ला ये लाइन में लाइस, आज जो भी हन ओकरे देन हन भाई। जैसे कि गुरुजी, बगधरा गुरुजी मन के आप मन गीत गाहो, तो फर्स्ट गीत कौन से रहिस गुरुजी के? फर्स्ट गीत ओकर हमन गाए रहेन गोवर्धन विषय। धन धन हे धन, धन हे गोवर्धन, धन हे गोवर्धन। पूजे पुजेरी बन के तोला, पूजे पुजेरी बन के तोला हे भगवन। धन धन हे धन, धन हे गोवर्धन, धन हे गोवर्धन। ये बगधरा के। त गुरुजी, आप मन ह लिखे के साथ साथ गावत भी रहो, है ना? तो अब तो आप मन केवल लिखत भी बस हो। हाँ, अभी काया प्रतियोगिता में ओतिक ज्यादा नहीं गाऊँ, काबर कि अभी मोर गीत मन ला सब लड़का मन गाथे, तो मैं अभी छोटा मोटा लिखना चालू करे। त गुरुजी, आप मन अपन हस्त कमल से पहला गीत कौन से लिखे रहो, ओकर गा के बताओ। मैं पहला गीत लिखे रहूँ, हमर भवानी प्रसाद नायक मोर भतीजा है, वो भी गीतकार है, वो गाए रहिस मोर गीत ला। वो होली गीत रहिस हे। तो वैसे तो मैं बहुत से गीत लिखे हूँ, लेकिन वो एक गीत मोर रचना में राजेश सिन्हा भी गाए हे। तोर रद्दा ला जोहत रे कान्हा, मोर आँखी घलो पतरा गे। ओ कैसे रतिया म सोवत रे कान्हा, मोर निंदिया घलो हबड़ा गे। ये राजेश सिन्हा गाए हे गीत। जैसे कि गुरुजी, आप मन के गीत ला भरत जाटव भाई गा चुके हे, राजेश सिन्हा जी गा चुके हे, और जोगेश्वर सेंद्रे करके भी, हाँ, जोगेंद्र सेंद्रे। जोगेंद्र सेंद्रे भी गा चुके हे। नंद डोंगरे गा चुके हे और मदन भाई गा चुके हे। और मदन भाई अभी मोर गीत ला बराबर वही गात रहिथे। और ओकर साथ साथ अपन कैसेट कलाकार के साथ वो रिकॉर्डिंग करे हे, तेमे ओकर साथ साथ चंपा निषाद घलो गाए, होली गीत हे वो। त गुरुजी, आप मन ह अपन पहला गाना यदि कोनो ले हो, है ना, तो आप मन ला बगधर्रा गुरुजी के सबसे अच्छा गाना कौन सा लगथे? मोला तो ओकर हर गीत अच्छा लगथे भाई। मैं ओकर कौन से गीत ला बोलूं कि अच्छा नहीं लगे करके, लेकिन वो मोर बर लिखे इस प्रतियोगिता में होली गीत एक ठो, जेन हा मोला, और एक जस गीत लिखे रहिस मोर बर, तो बहुत ज्यादा मैं हर जगह गाऊं, मोला बहुत प्रोत्साहन मिलिस। हे गंगा माँ, हे गंगा माँ, हे गंगा माँ, ए गंगा माँ, ए जब ले आए भारत भुइयां माँ, सुन्न पर गे नरक दुआर। ये गंगा माँ, ये गंगा माँ, ये गंगा माँ, ये गंगा माँ। जैसे कि गुरुजी, आप मन के गीत मन रिकॉर्डिंग होत रथे, जैसे कि अभी भरत जाटव भाई गा चुके हैं आप मन के गीत ला, जी, जी। वो गीत ला आप एक बार गुनगुना के बताओ। भरत गाए अभी। दाई वो, कैसे करूं तोर विदाई वो, कैसे करूं तोर बिदाई हो। नैना ले आंसू झरे, नैना ले आंसू, कलपे कलप कलपाई वो, कइसे करों तोर बिदाई वो। ला भरत गाय। जैसे कि गुरुजी, आप मन ह कोन व्यक्ति से प्रेरणा ले हो? मोला तो प्रेरणा वैसे तो मोर बाप कलाकार रहिस, ओकर से प्रेरणा मिले रहिस, लेकिन अधिकांश मोला मोर गुरुदेव चंद्रकांत छत्री बगधर्रा, और का कहिथे, वो मोर गुरुजी ही नहीं, मोर बड़े भाई के समान रहिस, ओकर से मोला ज्यादा प्रेरणा मिलिस। और मैं बगधर्रा के ही गुण लगाथों। त जैसे कि गुरुजी ह स्वर्गवास हो गए हे, बगधर्रा गुरुजी ह, त बगधर्रा गुरुजी के बाद कोन कोन गीतकार हे जो बगधर्रा संग से जुड़े हवे? अभी बगधर्रा गुरुजी जब से चले गए हे, तब से ओकर बागडोर ला हमर छोटे भाई चेतन यादव बगधर्रा वो संभाले हे, और ओकर साथ हमन साथ देथन। मैं चूड़ा बंछोर बगधर्रा, और का कहिथे हमर निर्मल देशमुख जी, हमर संजय भाई यादव और भवानी प्रसाद नायक जी, हमन पांच झन अभी बगधर्रा ग्रुप से। त जैसे कि गुरुजी, आप मन ला कहीं मान सम्मान बुलाथे त आप मन बिल्कुल जाथो? हाँ, मान सम्मान में बलाथे तो जरूर जाथन भाई, जे नहीं बलाए थे वहाँ तो जाए नहीं लगे, लेकिन जेन बलाथे तो पक्का जाथन। त आप मन ला मान सम्मान बुलाथे त आप मन ह गीत भी गाथो? हाँ, बोलथे, गाय ला जाबे तो जानथे कि ये गाथे करके तो जिदेच करथे। यहाँ तक कि चेतन भाई खुद जिद कर देथे कि नहीं भैया ले गीत गवा, भैया ले गीत गवा, तो मतलब वहाँ गाय। त वहाँ आप मन कौन से गीत गाथो गुरुजी? वैसे तो बहुत से गीत गाथों, लेकिन आप ला एक होली गीत के सीजन है अभी, तो एक होली गीत सुना देथों जो मोर रिकॉर्डिंग हुए। मोहन नंदलाल बंसरी बजैया आ जागा होरी खेले बर। मोहन नंदलाल बंसरी बजैया आ जागा होरी खेले बर। एला जा। त गुरुजी, आज के युवा पीढ़ी ला आप मन का संदेश देना चाहत हो? आज के युवा पीढ़ी ला ये संदेश देना चाहत हूँ भाई मैं, कि अपन से बड़े के हमेशा सम्मान करें और छोटे के इज्जत करें, काबर कि बड़े से ही ज्ञान मिलथे और छोटे से भी ज्ञान मिलथे। जो ज्ञान जो दे सकथे, तेकर से ज्ञान ला अध्ययन करना चाहिए। ये मोर आज की युवा पीढ़ी से निवेदन है। त जैसे गुरुजी, हमन जानथन, भरत भाई आप मन के गीत ला गा चुके हे और राजेश सिन्हा भाई आप मन के गीत ला गा चुके हे, अभी कौशिक गा चुके हैं। अभी कौशिक गा चुके हे। त आप मन ह राजेश भाई जो रिकॉर्डिंग करे गीत ला, वही गीत ला आप मन अभी प्रस्तुत करो तो। मोर मैया झुलना झुलाहूँ लीम के डार मा, लीम के डार मा, लीम के डार मा, लीम के डार मा, लीम के डार मा। ए जग जननी वो, झुलना झुलाहूँ लीम के डार मा। ए मोर मैया, झुलना झुलाहूँ लीम के डार मा। ये तो रहिस संगवारी हो आदरणीय श्री चूड़ामण बंछोर बगधर्रा चूड़ा जी के इंटरव्यू। त गुरुजी, जाती जाती एक विदाई गीत। तोर बिदाई मा आथे रोवासी वो, कइसे करों दाई तैं बता दे। तोर मोहनी मुरतिया ला कहाँ देख पाहूँ ये बता दे हो। तोर बिदाई मा आथे रोवासी वो, कइसे करों दाई तैं बता दे। छत्तीसगढ़ के वरिष्ठ गीतकार आदरणीय श्री चूड़ावन बंछोर जी, बगधर्रा चूड़ा के इंटरव्यू। त इसने नया नया वीडियो देखे बर हमर यूट्यूब चैनल ला लाइक, कमेंट, सब्सक्राइब करी। हमर सागर भाई के चैनल ला आप मन सुनो, देखो और लाइक, सब्सक्राइब और कमेंट करो, यही मोर आपसे निवेदन है। धन्यवाद।